आ जब गाड़ी जब वायरल होता रहा पूछे चले बनी घरे हमरा निमन ना गाए। निमन कैसे गाई रहो निमन गवाब तब हम गाई लोग का कहता निमन नत गाई। जरले रे दैबा वाह खोतावा जरले रे दैबा मरले बहेलिया बनी रे बान मरले बहेलिया बनी रे बान चुनी चुनी तिनका अरे लगवनी रे खोता देखी के उजार दिया टुकी टुकी होता जी से दुगोला बा अभियंता जी से लंगर जी से आज अच्छा वहाँ से दुगोला बा वो बड़ा गोरी आवेले हमरा के बड़ी इज्जत वहाँ के दिले बहुत सम्मान दिले अभियंता जी तो जाना तो रहे जे शेर के सवा शेर बारी या लगावल अरे बहुत बात नहीं खे अरे लगा के निभावल बहुत बात हो तोरा मान के बरोकल रोक लेबे ते बिहार के जनता हमके प्यार करे तो इंडिया में नहीं का ही ना पूछनी निर्मला जो इंडिया ना हका कहानी जे तू इंडिया में नहीं खा तू अपना मुंह में करी खा चली लाठी महाराज काहे ना चली लाठी वाला बात तो लाठी चली जहाँ फाइट वाला बात फाइट चली हम तो कहले कि हाथवा धराओ पहले हमारे हाथवा में ब्यास ओकर बाद कोनो बात करो हाथवे में ओकरा के से अगर के हुआई नो हां तो उतना हमार बाप लाठी सिखौले बड़े हमरा के हां 2-4 लाठी चला ली ले लाठी चला ली हाँ गाना के संग संग लाठी हाँ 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 हां लाठी हम चलाई ले सच बात बा कि लाठी चलाई ले तब मैंने गायकी में अब लाठी चली नहीं निर्मला जी मिल गई बनी हमरा के समय दिले बनी यहाँ से बातचीत करे के मौका मिलल बा तमाम बातचीत करम कि आखिरकार यहाँ लोग जब स्टेज पर प्रोग्राम करेनी शो करेनी जौन यहाँ के विरोधी व्यास होले उनकरा के काहे इतना गरियावे नहीं ए पर सवाल रही ऐसे कि अश्लीलता हमारा भोजपुरी इंडस्ट्री में कूट कूट के भरल बा वही में के एगो अश्लील गाना इहों के बानी औने तन्या झा बारी बातचीत करें कि आखिर काहे इतना यहाँ के गरियावे नहीं। स्वागत बारा मैडम राहुल नमस्कार प्रणाम आपके 24 चैनल में ऐसे ही नहीं केहू पागल बा जी केहू गरिया दी जब तक लड़वा के पौंगली ना उठाए तो केहू कुछ कह नहीं कर सकत ऐसे कि हमरा के जब कहे लो तो हम छोड़ ही लेना एगो औरत हैं मैडम एक आप औरत हैं समाज में हमारे देश में और हमारे भारत की संस्कृति में कहा जाता है कि औरत एक लक्ष्मी की रूप होती है दुर्गा की रूप होती है माँ सरस्वती की रूप होती है एक आइडियल हैं महिलाओं को लेकर के हर वो लड़कियों का आइडियल हैं आपको देख करके लोग फॉलो करता है आपको सुनता है तो आपको नहीं लगता है कि समाज में ये एक बुरा प्रकोप जा रहा है प्रभाव पड़ रहा है महिलाओं पर और बच्चियों पर। हम रौरा से ही बात पूछे चाहता नहीं कि 20 साल से रउआ कहाँ रहनी है हमारा कहे कि 20 साल से बा आ जब गाड़ी जब वायरल हो बतरवा धौरा लाल बन चैनल के जो आ इतना दिन रउआ कहाँ रहनी है निर्गुण गाइले पूर्वी गाइले इतना सुंदर सुंदर गीत गाइले तो रउआ पूछ ही नहीं है जे निर्मला कहाँ बाड़ी खैली कि ना खैली कहाँ बाड़ी कौने जगह बाड़ी आ जब गाड़ी जब वायरल होता रउआ पूछे चले बनी घरे हमरा निमन ना गाए निमन कैसे गाई रउआ निमन गवाब तब हम गाई लोग का कहता निमन नत गाई लोग का कहता बोलावा तो कमेटी में जे ब्यास जब गरियावे लागत लो तो का तो जवाब वही हिसाब से दो तो गाड़ी देवे के पड़ता। अच्छा होने के ब्यासो रहो कम नहीं खेलो तब के कम बा अब ब्यास हमके गरियावे तब ना हम गरियावे बनी ना करी तो कहाँ से गरियती अच्छा एगो हमरा के बात बताई खिसियात काहे बानी काहे ना किसी आए हम देखी हमार गुस्सा गलत के बोली तो हमरा गुस्सा आ जाला गलत हम थोड़ी बोलते नहीं इको जरूर कहते हैं तो ने हम कहत तो गलत नहीं कहत रहो कहते काहे गरियावत नहीं रौरा हमरा के मान पूछे चलिए नहीं उनका से जाके पूछनी है जे तू काहे उल्टा बोलला पहले की उल्टा बोलते रहो के हमरा से दुगोला रहे नहीं सन का बोले का नाम जी अभिषेक तिवारी जी से उनके बाइकी लो गरियावल लो बोलल लो चालू हम ही कहनी प्रोग्राम टॉस भइल टॉस में जीतले कहले कि ना भाभी जी आप चालू कीजिए हम ठीक बात हम पहले भजन भाव चालू कहनी चालू कऽ के दे दनी चालू कऽ के देते में उनके बेंजू बादक हमके गलत इशारा कैले वो माफ कलनी फिर एने आयल तो हम कहनी कि बाबू हम औरत हई हमरो घर परिवार के लोग देखेला ऐसा बात नहीं कि ना देखेला गाँव नगर देखेला उल्टा मत बोलिए फिर उन्हें जाता 4 गाड़ी हो उन्हें से 4 गाड़ी देता रहे वो 4 गाड़ी लिख लनी फिर एने आयल कमेटी से देखौनी कि देखिएगा का करे हम तीसरा पारी हो का करे कहले कि जवाब दीजिए निर्मला जी तो दहले बनी जवाब उहे जवाब दिले बनी जौन कहले बड़े। अच्छा कौन जवाब देने तनी लोग के सुने के चाहता है लोग माने लोग का सुनता जौन सुनाए में रहो तहने न लोग सुनी अब का सुनाई लोग से
गाड़ी दिले बानी हाय से उनका माई बहन कहले बानी माई बहन कह दिल तो माई बहन कहले बानी अच्छा का है माई बहन का है कहनी ओकरा के कोनो और भी तरीका से ओकरा के समझावल जा अच्छा सकत ये है बताई बतावल जा सकत है हम एक औरत बनी महतारी बनी आ उ मानते नहीं खन तो हम गाड़ी उहे नु देव जन हमरा उतरता मतलब जन हमरा मुंह पावता उहे नु गरियाए हम ओइसे गरियाल बनी खूब उनके छोड़ले नहीं की ना हम एको कसर ना। एको कसर नहीं की छोड़ले हमरा के कहले बड़तम छोड़ले जे रउआ संगे माने अंगनी करी ओकरा के चढ़ के हुमच देव ओकर बाती छाती सब तूर तर देव अच्छा बाती तब नहीं खी तुरले माने बात से बाती तुरल देह से ना देहों से अगर के हुआई नो हाँ तो उतना हमार बाप लाठी सिखौले बड़े हमरा के हाँ 2-4 लाठी चला ली ले लाठी चला हाँ। गाना के संगे संगे लाठी हाँ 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 लाठी हम चलाई ले सच बात बा कि लाठी चलाई ले तब माने गायकी में अब लाठी चली नहीं अगर केहू लाठी चलावे आवता हाँ। तो हम लाठी चलाई ले 2-4 हाथ चला के हम लिपट ले अब केहू के बाप केहू के बेटी के लाठी ना सिखौले हुई है हमार बाप हमके सिखौले बनी माने रउआ पूरा परिपूर्ण बानी जी सब चीज में हाँ, कहले बा कि कल छल बल तब दुनिया में चल कल बल छल तब दुनिया दुनिया में में चल तो ना तो मत चल निर्मला यादव के अंदर सब बा सब गुण भरल बा अच्छा निर्मला जी रउआ से एगो बात पूछे के चाहब हम तानिया झा के नाम सुन ले खबरौड़ा हाँ सुन ले बनी तनिया जा के नाम अच्छा ऊ जौन गड़ी आवेली आ रौरा में का अंतर बा? ए महाराज अब उ प्रोग्राम करे जाली उनका संगे का बात होला कि उ करेली हमरा संगे जौन भइल बा हम जानतनी हम ओके जवाब देले बानी अब तो उनका संगे प्रोग्राम हम कइले नहीं की एगो रउआ गर्जीवन शिव में बानी और उम्र हो गई ऊ एगो माने अभी उभरता हुआ सितारा बाड़ी भोजपुरी इंडस्ट्री में ऐसे कहल जा सकता कि कम उम्र के ऊ लड़की बाड़ी उनकरा के रउआ का अपना तरफ से कहे के चाहे देखी हम गार्जियन बानी लेकिन हमरा के उल्टा बोलल तो हम ना छोड़ी हमके गुस्सा आ गई और सही ना उन्हों के गुस्सा आवत होई उन्हों के तो गुस्सा आवत होई तो अब उनका संगे का होला कैसे तो जवाब देली लेकिन देखिए हम इहे कहब तानिया झा के कि माने अब तार उम्र कम बा तो अश्लीलता थोड़े कम हमहू अपने तरफ से अपनों कहतनी कि ना करब हम लेकिन जब वैसे आदमी तुल जाई केहू ना मानी तो उन्हों से कहतन कि तू मत छोड़िए अच्छा रौरा से गुरु बाड़ी कि रउआ गुरु बाड़ी अभी हम ना कहे उम्र में तो मान ली कि हम ही गुरु बराबर बानी वो बेटी बराबर बाड़ी हम गुरु बराबर लेकिन का करब अगर गुरु के केहू लाठी मारे तो गुरु चुप रही है माने फिर होई माने हम ताकते रह जाए लोग हम मार के चल जाई वो ठीक बा जवाब दियाई जब काहे ना दियाई लाठी चली चली लाठी महाराज काहे ना चली लाठी वाला बात तो लाठी चली जहाँ फाइट वाला बात तहाँ फाइट चली हम तो कहले कि हाथवा धराओ पहले हमारे हाथवा में ब्यास ओकर बाद कोनो बात करो हाथों में ओकरा के पहले हाथे से बोल के था लगले कितना देह में ताकत बा पहले हाथ धराव तो कहीं देखिए कहीं ना कहीं निर्मला यादव का साफ तौर पर कहना है कि हाथवा मिलेबे ये बबुआ हाथवा में ना हाथों में तो दम बढ़लो बा जवनों में दम बा गलों में दम बा क्या स्वरों में दम बा कहीं ना कहीं एगो समाज में हमने के एगो बात और कहे के चाहे कि हमारा समाज में अक्सर देखल जाला जब भी दुगोला होला तो मर्द के दुगोला होला लेकिन एगो निर्मला यादव जी ऐसा व्यास बानी कि जौन स्टेज पर मंच पर चढ़ के वो मर्द लोग के मुँह तोड़ जवाब देनी एकरा खातिर रउआ के बहुत बहुत हम धन्यवाद देम पात्र कहम कि महिला के जौन रउआ एगो मान सम्मान बढ़ावे नी हालांकि बहुत हमारा आज भी समाज में देखल जाला कि महिला मार्केट में समाज में निकले में वंचित होता लोग ऊपर निर्मला यादव जी का कहम लोग से देखिए औरत के माने लोग बहुत तनी गलत निगाह से लोग देखता बिल्कुल अच्छा ये बताइन जे कुशीनगर से हम जाके बिहार में कार्यक्रम दिले जी हमरा बात शायद कोई बा ना कहीं अब निकल सकेला लोग मने कलाकारी देखे के निकल सकेला लेकिन हम यह बात कहे कि औरत के कदर करे के चाहिए हमरो ब्यास लोग के कदर करे के चाहिए लेकिन कब दोनों आदमी बराबर में चली तब बराबर में चली सम्मान होके के चाहिए। हाँ सम्मान करे के चाहिए लेकिन अगर हम कर वही जाने की आइल बड़ी पीछे गावे आइल बड़ी पीछे गावे बिहार के रुपया लेके जाता रही अरे तो बिहार के रुपया काहे लेके आवता नहीं बोल मत लेके आवता नहीं लेकिन कहीं ना कहीं बिहार के लोग रउआ के प्रेम करला बहुत ई बात कहते लोग कि ना एमे कुछ आदमी कहले बा कि बिहार के रुपया लेके जाता रही कुछ आदमी के जौन रउर समाज के लोग कहले हो रउर दर्शक तो बहुत चाहे वाला बाड़े ए भाई एक बकलोल से दुगोला होत रहे हाँ। वो बकलोलवा कहता जे अथी बिहार के रुपया लेके तू जाता रहे हम ए बेटा तोरा मान के बरो कल
रोक लेबे ते बिहार के जनता हमके प्यार करे तो इंडिया में नहीं का ही ना पूछनी निर्मला जी, जो इंडिया ना है का कहनी जे तू इंडिया में नहीं खा तू अपना मुंह में करीखा पोत ल ये तारा संग हम ना गायब कबो ना होई। लेकिन बिहार के लोग में बहुत प्यार करेला। आज प्यार ना करी तो स्कॉर्पियो पर ना चलती है, इतना साफ कपड़ा ना पड़ती। बिहार के प्यार हो, बिहार के प्यार। हाँ बिहार जिंदाबाद। हम कहली कि बिहार हमार जिंदाबाद। हर जिला गोपालगंज से लेके छपरा से लेके पटना से लेके पलामू झारखंड सब बिहार जिंदाबाद हमार। अच्छा चलिए, बिहार के नाम लेनी, बिहार के दिल में रुआ बसावे नहीं, बिहार के भी लोग रुआ के दिल में बसावे बहुत। तो कहीं ना कहीं वो बिहार के श्रोता खातिर एगो गाना गा दी। हाँ काहे ना गाई, बिहारी भाई अपना लोग खाती है चाहे सबका खाती है, हम गाई। कैसे कहे के बा कि सनेहिया लगावल अरे बहुत बात नहीं खे, अरे लगा के निभावल बहुत बात होला। सनेहिया लगावल बहुत बात नहीं खे, लगा के निभावल बहुत बात होला। खाली प्यार कैले से होई, प्यार करो तो निबाह करो, अनरीत करो पहले कहना। प्यार के घाड़ा अति भारी है, दुख सुख साथे सहना। वाह वाह, गजब देखनी कि निर्मला यादव जी के जौन बात बा काफ़ी अच्छा लगल। आ कहीं ना कहीं यहाँ के एक साफ तौर पर कहनाम बा कि बबुआ तू हमरा संगे जेंगनी अइब ओहिंगनी पैब, छाती पर चढ़ब तो नटी धो लेब, आ सम्मान करब तो सम्मान एनहू से पैब। तो तमाम बातचीत भइल। एगो गाना लास्ट आखिरी रोग के ज़्यादा वक्त ना लगे, हालांकि कौन गाना सुना राउर प्रोग्राम बावे कहीं हम बहुत कीमती राउर समय ले बानी, तो एगो गाना बढ़िया अपना दिल से गाई। आज हमारा अभियंता जी से दुगोला बा, अभियंता जी से, लंगर जी से आज अच्छा वहाँ से दुगोला बा। वो बड़ा गोरी आवेले, हमरा के बड़ी इज्जत वहाँ के दिले, बहुत सम्मान दिले अभियंता जी। तो जाना तो रहे जे शेर के सवा शेर बारी एने हमरा के माने बहुत इज्जत हमरा के अभियंता जी दिले, आ वहाँ के हम बहुत इज्जत दिले। आज ले हमरा के अति जबान नहीं खी बोले अभियंता जी। आ कार्यक्रम के फोन आवेला तो जे भी दिग्गज दिग्गज व्यास बजे हमारा सम्मान करला ओके नाव धरी ले। पर नातू तिवारी जी बहुत अच्छा कलाकार रही, तो बहुत हमके माने नहीं, लेकिन आज उहे सब दुगोला बा। तो हम एगो और गाना सुना जल बनी, निर्गुण सुनाई कि पूर्वी सुनाई? निर्गुणे सुनाई ना, बड़ा ही कुली जब धरातल के जौन बात बा, सुगंध बा जौन माटी के उ हटल जाता देखो तनी कहीं ना कहीं, तो निर्गुण के माध्यम से लोग के सुनाई तनी जी। खोतावा जरले रे दईबा, खोतावा जरले रे दईबा, मरले बहेलिया बनी रे बान, मरले बहेलिया बनी रे बान। चुनी चुनी तिनका अरे लगवनी रे खोता, देखी के उजार दिया टुकी टुकी होता। राजा के महलिया, राजा के महलिया, राजा के महलिया से बढ़ के खोतावा के कोरत रही रे मान, खोतावा के कोरत रही रे मान। वाह, गजब के निर्गुण यहाँ के गनी निर्मला यादव जी से तमाम बातचीत भइल। बहुत बढ़िया वीडियो। कैसन लगा रोवा लोग के जरूर कमेंट बॉक्स में जरूर बताएं। मैं निर्मला यादव के जगह रोवा लोग को प्यार स्नेह दुलार देनी वही यहाँ के आगे बढ़ाई लो। हमरो चैनलवा के एगो लाइक शेयर कर देव लो। तब तक के लिए बना रही देखते रहिए A24 न्यूज़। धन्यवाद, प्रणाम।